अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिम टीवी न्यूज़ जी ख़ुसूसी ट्रांसमिशन में अवां खे भली कार चऊं था। नाज़रीन, सियासी बहरान अञा ताईं ख़त्म न थी सघियो आहे। तोणे जो अवामी तहरीक जे सरबराह पारां ॾिनल डेडलाइन या अल्टीमेटम ख़त्म थी चुको आहे। हिन वक़्तु जेका ताज़ी हुननि जे पारां प्रेस कॉन्फ्रेंस कई वई, हुन में जेके 2 मुतालबा रखिया विया त हुकूमत खे 2 कलाकनि जो वक़्तु ॾिनो वियो आहे त इन वक़्त में हुननि जूं जेके 2 शर्तूं आहिनि उहे पूरियूं कयूं वञनि त पोइ गौर थी सघे थो। ऐं मुतालबनि जो जेको हतमी ऐलान आहे उहो बाद में कयो वेंदो। जॾहिं त ॿिए तरफ़ पाकिस्तान PTI जे सरबराह पारां इहो चयो वियो आहे त वज़ीर आज़म जे इस्तीफ़ा ॾियण ताईं हुकूमत सां कंहिं बि क़िस्म जा मुज़ाकरात नथा थी सघनि। इहा हिन वक़्तु सूरत हाल आहे। ॿिन्ही पार्टियुनि पारां जेको आहे सो सरबराहनि पारां सख़्तु रद्द अमल जो इज़हार कयो पियो वञे। तोड़े जो ॻाल्हियुनि जा केतिरा ई दौर थी चुका आहिनि। मुज़ाकराती कमेटियूं हिन वक़्तु ताईं ॿिन्ही सरबराहनि सां केतिरियूं मुलाक़ातूं करे चुकियूं आहिनि, पर हिन वक़्तु ताईं ॿिन्ही पार्टियुनि जे सरबराहनि पारां का बि लचक न ॾेखारी वई आहे। हिन वक़्तु असां सां तर्जीह निगार बाबर अयाज़ साहब फ़ोन लाइन ते आहिनि। उन्हनि खां इन सूरत हाल ते तर्जुह वठंदासीं। अस्सलाम वालेकुम बाबर साहब। वालेकुम सलाम। बाबर साहब, इस वक्त आप क्या सूरत हाल देख रहे हैं? क्या कोई मुस्बत नतीजा सामने आने का इम्कान है? हम समझ रहे हैं कि क्या कोई फैसला कुन मरहला आ चुका है? ये तो कहना बड़ा मुश्किल है। ये तो एक किस्म का ऐसी चीज है कि लगता है कि करीब आ गया, फिर मंजिल दूर हो जाती है। तो मगर जैसे कादरी साहब का मसला जो है, मुझे लगता है कि इसमें कुछ पेशरफ शायद हो जाए, क्योंकि इसमें एक तो बात ये तय हो गई कि जो उनकी ख्वाहिश थी कि जिस तरह से हमारी FIR लिखी जानी चाहिए, वो उसको तो मानने को तैयार हो गए। अब कोर्ट ने भी कह दिया, अब कोई चारा नहीं हुकूमत के पास। ये पहले ही कर लेते तो ज्यादा इज्जत रहती, वो उन्होंने गलती की कि ये काम नहीं किया। तो अब ये है कि कोर्ट ने कह दिया तो वो तो उनको दाखिल करनी ही पड़ेगी। अब दूसरी चीज ये है कि क्या नवाज शरीफ साहब तो नहीं मगर शहबाज शरीफ साहब इस्तीफा देते हैं या ये कहते हैं कि साहब मैं अभी किसी जा रहा हूँ और अब कोई और आदमी चीफ मिनिस्टर होगा, क्योंकि जब तक ये तहकीकात मुकम्मल नहीं हो जाती मैं स्टेप डाउन कर रहा हूँ। ये मॉरली भी उनको जो है इखलाकी तौर पे भी करने की जरूरत थी। तो अगर वो ये कर लें तो उससे ये होगा कि कुछ ना कुछ फायदा हो जाएगा और ये मामला शायद कुछ थोड़ा सा पीछे हट जाए। अगर कोई और पीछे से उनको उकसा आ रहा हो तो, और अगर वो पीछे हट जाते हैं तो फिर इमरान खान भी कमजोर हो जाएंगे, और क्योंकि अभी तो 2 धरने हैं ना, तो उसकी वजह से ज्यादा गड़बड़ है। तो बाबर साहब, अगर इस तरह की सूरत हाल थी जो अभी कादरी साहब की जो 2 शराइत मानने के हवाले से जो बातचीत सामने आई है, आप समझ रहे हैं कि अगर हुकूमत पहले से अपना कोई पॉजिटिव रिएक्ट दिखा देती, पहले से अगर ये बातें मान लेती, तो सूरत हाल इस वक्त तक ये ना होती जो अभी हमारे सामने है? अगर ये मुतालबात मानने थे तो कादरी साहब के हवाले से ये ना होती। इमरान साहब तो अपनी बात पे अड़े हुए हैं। वो पता नहीं किस यकीन दहानी भी ये समझते हैं कि कोई आकर जो है वो प्राइम मिनिस्टर को निकाल देगा। तो अभी नहीं लगता कि जैसा पहले होता था ऐसा अब भी होगा, क्योंकि 958(2)B है और अब निकालना बड़ा मुश्किल है। असेंबली को डिसॉल्व करना भी बड़ा मुश्किल है। पहले ही एक जो है मुशर्रफ साहब पे केस चल रहा है, तो उन्होंने साहब एक आइन को सस्पेंड किया था। तो अब कोई और इस चीज में हाथ क्यों डाले, और जरूरत भी नहीं है क्योंकि और भी मसाइल हैं। तो इसलिए मैं नहीं समझता कि इमरान खान साहब ने अपने आप को बंद गली में खड़ा कर लिया है एक ही मुतालबा कर करके। तो वो समझते हैं कि शायद उससे जो है वो जीत जाएंगे। मुझे नहीं समझ में आता कि उनकी ज़हनी कैफियत कैसी है, क्योंकि वो अभी भी मैं टीवी पे देख रहा हूँ, वो आते हैं और जो है ट्यून के साथ पहले रॉक स्टार की तरह थोड़े से एक्शन करते हैं, फिर उसके बाद एक ऐसी तकरीर कर देते हैं, और लाजमी है नौजवान लोग उसके साथ लगे हुए हैं कुछ, तो और वो बेचारे उनको गलत रास्ते पे और बंद गली में ला के खड़ा कर दिया। इनको ये फेस सेविंग तो मिलने वाली नहीं प्राइम मिनिस्टर के रेजिग्नेशन की, जहाँ तक मुझे लगता है। बाबर साहब, हुकूमत की हर मुमकिन कोशिश है कि मान लेगी हुकूमत हर चीज, मगर ये नहीं मानेगी। बाबर साहब, हुकूमत की हर मुमकिन कोशिश है कि किसी तरह से ये सियासी बहरान हल किया जाए। जो कादरी साहब ने शराइत रखी, आप समझते हैं कि हुकूमत के लिए पॉसिबल है, ईजी है? क्योंकि हुकूमत चाहती है कि PTI या पैट की तरफ से किसी एक को उठाया जाए, किसी एक का जो है वो डेडलॉक खत्म हो, बातचीत के हवाले से, मुज़ाकरात के हवाले से, शराइत के हवाले से, ताकि दूसरे की कुव्वत जो ताकत है वो कम हो सके। क्योंकि देखिए कादरी साहब के लोग जो है ना वो पूरा दिन बेचारे वहीं रहते हैं और उनके साथ आए हैं, वो कमिटेड भी ज्यादा हैं और वो लड़ने मरने को भी तैयार हैं, और
ان کا کئی وہ ایسا نہیں ہے کہ وہ اپر مڈل کلاس کے لوگ ہیں جو دن میں کہیں اور چلے جاتے ہیں اور شام کو واپس آ جاتے ہیں. تو یہ ان کے لوگ تو وہیں رہ رہے ہیں اور بہت منظم بھی ہیں. تو اس لیے ان کی مطالبات میں یہ بات تو مجھے بالکل جائز لگتی ہے کہ جو ایف آئی آر ہے وہ لکھی جانی چاہیے تھی, اور یہ کہ اخلاقی طور پر وزیر اعلیٰ کو جو ہے ایک جو ہے استعفیٰ دینا چاہیے تھا کہ میں جب تک کہ اس کی تحقیقات نہیں ہوگی میں وزیر اعلیٰ نہیں بنوں گا. یہ ہر جگہ پر جو جمہوریت ہوتی ہے اس قسم کے کام کیے جاتے ہیں. تو یہ میرے خیال میں اب انہوں نے لوگوں نے نہیں کیے, مگر اب جب معاملہ بالکل ایک سنگین صورتحال بن گئی ہے تو میرے خیال میں شاید یہ معاملہ آگے بڑھ جائے, یا پھر یہ ہے کہ کوئی تیسری قوت ان کو یقین دلا دے کہ ہم آپ کے سارے انکوائری انڈیپینڈنٹ کرا دیں گے. بات تو یہاں تو یہ ہے نا کہ دونوں نے مل کر تیسری قوت کو کھینچ لیا بیچ میں. اب وہ کس حد تک مداخلت کرتے ہیں اور ان کو کیا کہتے ہیں. ایک تو یہ ہے کہ وہ یہ کہیں کہ صاحب ہم تو کچھ نہیں کر رہے, آپ لوگ جانیے اپنا سیاسی معاملہ طے کیجیے آپس میں. ایک یہ ہے کہ یہ چاہتے ہیں کہ وہ آئیں اور ان کو کوئی دلاسا دیں اور حکومت کے اوپر کچھ زور ڈالیں, ان کی باتیں مانی جائیں. تو یہی صورتحال ہے. اس میں کوئی امید نہیں ہے مجھے زیادہ کہ یہ قادری صاحب کا تو ہو جائے, پر عمران خان صاحب جیسی ابھی بھی تھوڑی دیر پہلے تقریر کی انہوں نے اپنے لیے کوئی راستہ ہی نہیں چھوڑا ہے کہ کسی قسم کی آگے پیچھے ہو سکیں. تو یہ تو بڑی مشکل بات ہے نا کہ وہ سمجھ رہے ہیں کہ یہ ایک دھرنا ہوا تھا بینکاک میں اور اس کی وجہ سے فوج آ گئی وہاں پر, کیونکہ وہاں بادشاہ تھا, بادشاہ کو یہ اختیار حاصل ہے کہ وہ ہٹا دے اور وہ آ جائے. تو کوئی کانسٹیٹیوشنلزم اور کورٹ کا اتنا ایشو نہیں ہوتا, ان کے بادشاہ کا لفظ آخری ہوتا ہے. تو ایک تو وہ صورتحال تھی. دوسرا جو تھا وہ کیا کہتے ہیں, ایک دفعہ جارجیا میں ہوا تھا کہ الیکٹڈ گورنمنٹ کو انہوں نے ہٹایا. پھر ابھی کچھ عرصہ پہلے یوکرین میں ہوا تھا کہ جو الیکٹڈ آدمی تھا اس کو ہٹانے کے لیے لوگ کھڑے ہوئے. تو اس لیے جو ہے یہ, اور مورسی بھی نہیں ہے یہ, تو جو یہ بار بار کہتے ہیں حسینی مبارک مہلت مثال دیتے ہیں. یہاں کی صورتحال فرق ہے. یہاں کئی صوبے ہیں, ان صوبوں کے اندر مختلف قومیتیں رہتی ہیں. اور دیکھیں نا ہمارے سندھ کے اندر تو کوئی مسئلہ نہیں ہے نا, تو ہم سے کس بات کا بدلہ لے رہے ہیں سندھ والوں سے اور بلوچستان والوں سے. تو یہ تو ہم تو عمران خان کے ساتھ نہیں ہے حکومت ہٹانے میں کسی کی, جو سندھ کے لوگ ہیں بلوچستان کے. بابر صاحب پیٹ کی جانب سے تو کلیئر کٹ آ گیا, کلیئریشن اگر ہو جاتی ہے 2 گھنٹے کے بعد, جیسے کہ جتنا کہ ٹائم دیا گیا قادری صاحب کے کا جو الٹیمیٹم ہے, ابھی جو بات چیت ہوئی, تو آپ سمجھتے ہیں کہ اگر قادری صاحب کا پیٹ کا جو معاملہ ہے وہ حل ہو جاتا ہے, مذاکرات کامیاب ہو جاتے ہیں, ان کی شرائط مان لی جاتی ہیں, تو خان صاحب کی سیاسی پوزیشن پھر کیا ہوگی؟ کیونکہ 14 اگست کو دونوں جو ہیں پیٹ اور پی ٹی آئی ایک ساتھ نکلے تھے, ایک ساتھ وہ اسلام آباد پہنچے تھے, دھرنا دیا تھا, اور دونوں کا ابھی تک ایک رابطہ بھی ہے. جی, خان صاحب کی پوزیشن دیکھیے, پہلے انہوں نے اپنی مشکل کی ہوئی ہے اور وہ اور مشکل ہو جائے گی. ان کو اس چیز کا احساس نہیں ہے, اور غالباً وہ اگر 1-2 آدمی کوئی ان کے یہاں کہتے بھی ہوں گے دبی زبان سے ایسی بات, تو مشکل لگتی ہے. اصل میں کیا ہوتا ہے, جب ایک تحریک چل رہی ہو تو جو آگے بڑھ کر لڑنے مرنے کی بات کرے تو میٹنگ کے اندر اسی کا بول بالا ہوتا ہے. ہم نے بہت سی تحریکیں دیکھی اور اس کے اندر لوگوں کو بولتے دیکھا. جو ذرا زیادہ سمجھداری کی بات کرے اور اس میں سارے جو ہے حامد کو سامنے رکھے اور ایک اچھا تجزیہ کرے تو لوگ اس سے بے چین ہو جاتے ہیں, کہتے ہیں نہیں یہ بات کہی. تو جو بڑھ کے آگے کہے گا ہاں جی ہم تو مریں گے, یہ وہ اس کی بات چل جاتی ہے. اور نتیجہ یہ ہوتا ہے کہ ایسے لوگ جو ہیں ان کو مطلب کچھ تو دیانتداری سے کرتے ہیں, کچھ کو وہ کہتے ہیں ایجنٹ پرووکیٹر, مطلب اکسانے والے لوگ. یہ اکسانے والے لوگ جو ہیں ان کے مقاصد کیا ہیں وہ ایک الگ ہیں. وہ کیا چاہتے ہیں, کتنا حد تک ان کو پیچھے ہٹانا چاہتے ہیں. آپ دیکھیں نا اس پورے چکر میں مشرف صاحب کو بھی لوگ بھول گئے. سب سے اہم پاکستان کا جو نمبر 1 مسئلہ ہے کہ جو دہشت گردی کے خلاف لڑنا, اس کو بھی پیچھے چلا گیا. ٹی وی بھی مجھے سمجھ میں نہیں آتے آپ لوگوں کے, کیونکہ اس پہ جو ہے خصوصی نشریات کرنے کی کوئی تک نہیں ہے. یہ 1 گھنٹے بعد اگر کوئی نئی بات انہوں نے اپنی تقریر میں کہی ہے
تو وہ دکھا دیں، اس کے بعد پھر چلے جائیں، پھر باقی اپنا ذاتی دوسرے کام بھی کریں، بجائے اس کے کہ لائیو ہر وقت کتنی بار وہ بولیں گے، وہ وہی باتیں بار بار کرتے ہیں. اس میں کوئی ایک لائن ہوتی ہے، اگر کوئی نیا پہلو ہوتا ہے تو وہ پک کر کے 5 منٹ کی جو خبر ہوتی ہے اس میں ایک لائن ان کی بتا دے، جیسے آپ پرائم منسٹر صاحب نے کر دی پوری لائف تو نہیں دکھائی نا آپ وہ، اور آپ نے جو ہے اس کی ایک بات پک کی کہ پرائم منسٹر نے یہ کہا. اور جو طریقہ ہے دنیا میں صحافت کا، پاکستان کی صحافت میں تو یہ اس وقت جو ہے کیا کہتے ہیں، صرف یہ کہ ٹی وی والوں کو ایک جو ہے میرا سلطان ٹائپ کا سوپ اپرا مل گیا ہے کہ جس کو اس لیے نیوز چینلز کو اب ایڈ بھی زیادہ ملنے لگے، میں دیکھ رہا ہوں، کیونکہ وہ ان کو ایک ایسی ذریعہ مل گیا ہے، ایک قسم کا ڈرامہ جس کو پر وہ بلڈ کیے جا رہے ہیں. کیا ضرورت ہے آپ کی، اور پورے لوگوں کی ذہنی کیفیت لوگوں کی خراب ہو رہی ہے کہ بھائی بے یقینی جو ہے اس سے لوگوں کے اعصاب پہ اثر پڑتا ہے. اور یہ جو کہتے ہیں کہ بھائی پاکستان میں ایک ہی مسئلہ رہ گیا ہے کہ صاحب ایک ہی ہوئی. بابر صاحب معاف کیجیے گا آپ کی بات کاٹ رہی ہوں، کوئی شک نہیں اس میں کہ اسٹیٹ میں ہوئی، انہوں نے خود اپلیکیشن 50 ڈالی تھی، صرف سارے پر ڈالی بھی نہیں تھی. تو اگر 50 میں سے آپ کی 20-30 تو رد ہو چکی ہیں ابھی تک ٹرائبونل میں. اب یہ کہتے ہیں ٹرائبونل بھی ایماندار نہیں ہے، تو پھر کیا بھائی وہ تو سٹنگ پارٹی، وہ کیا کہتے ہیں مسلم لیگ کے لوگ بھی نکالے گئے. بابر صاحب آپ کی بات بالکل درست ہے کہ مسلسل اس احتجاج دھرنوں سے جو کہ 14 اگست سے سٹارٹ ہوا تھا، آج جو ہے وہ 26-27 تاریخ ہے، تو لوگوں کے اعصاب جو ہیں وہ بری طرح متاثر ہوئے ہیں. حکومت کا رویہ آپ کیسے دیکھتے ہیں؟ حکومت نے جس برداشت اور تحمل کا مظاہرہ کیا ہے کہ کوئی شیلنگ نہ ہو، اور آج وزیر اعظم صاحب جتنے کانفیڈنٹ تھے اسمبلی میں، تو ان کے خطاب کو آپ کس طرح سے دیکھتے ہیں؟ کچھ جو ہے انہوں نے انڈیکیٹ بھی کیا کہ جب یہ صورتحال ٹھیک ہو جائے گی تو وہ ضرور اس پہ بات کریں گے کہ اس کے پیچھے کون تھا اور یہ سلسلہ کب سے شروع ہوا اور کیوں شروع ہوا. ہاں نہیں، وہ تو خیر جب ختم ہوگی، ابھی تو ان کو اس سے نکلنا مقصود ہے. حکومت کی طرف سے صرف غلطی یہ ہے کہ وہ ہر کام دیر سے کرتی ہے، اور یہ میرے خیال میں اب سبھی جو ہے وہ بیچ میں حج کرنے چلے گئے، وہ عمرہ کرنے چلے گئے، ادھر چلے گئے. یہ عجیب سا ملک ہے صاحب، یہاں ایک آدمی نے کہا میں انقلاب لاؤں گا، اور انقلاب جو ہے وہ رمضان کی اور عید کی چھٹی پہ چلا گیا، اس کے بعد پھر اس کے بعد آئے گا. اور ایک پرائم منسٹر ہے کہ ملک کے اندر ایک سچویشن بلڈ ہو رہی ہے، وہ کہتا ہے جی میں 10 دن کے لیے عمرہ کرنے جا رہا ہوں. اس طرح تو نہیں ہوتا نا. اگر یہ کہنا ہوتا تو پاکستان رمضان میں بنا تھا، قائد اعظم کہتے بھائی رمضان ہے، اور رمضان میں تو میں نہیں پاکستان بننے کی وہ مجھے ضرورت، میں ہمارے یہاں لوگ سیلیبریٹ بھی نہیں کر سکیں گے، نہ آ سکیں گے، نہ یہ. تو لہٰذا آپ یہ ہے کہ اس کو جو ہے اگست میں نہ کیجیے، جب عید ہم منا لیں تو ستمبر میں کیجیے. کہہ سکتے تھے نا 27 رمضان کو پاکستان بنا تھا، انہوں نے نہیں کہا. تو یہ عجیب و غریب ملک بنتا جا رہا ہے، مطلب مذہب کا خیز باتیں ہو رہی ہیں، اور اس میں جو ہے اس قسم کے کام بہت جلدی آپ کو ریئیکٹ کرنا چاہیے اور فوری طور پر صورتحال کو قابو پانے کی. بابا صاحب ایک آخری سوال آپ سے کرنا چاہوں گی. انتہائی دیکھیے غلطی ہمیشہ شروع سے یہ ہوتی رہی ہے کہ ہم نے بنگالیوں کو کہا کہ نہیں اردو زبان ہوگی، اور وہ نہیں مانے تو لڑ گئے ہم. جب وہاں ایک شہید مینار مل گیا تو ہم نے کہا اچھا یار بنگالی بھی ہوگی. تو بھائی صاحب پہلے ہی مان لیتے تو یہ مصیبت میں نہ پڑتے. جب سے آج تک اتنے مسائل، یہی حکومت نہیں، پاکستان کی ہر حکومت نے چاہے فوجی ہو چاہے پولیٹیکل ہو، مسائل کو بہت آگے جانے دیا. اگر بھٹو صاحب 10 دن پہلے طے ہو جاتے کہ 30 سیٹوں پہ دوبارہ الیکشن کرنا ہے، جس کے لیے وہ تیار ہوئے تھے بعد میں جس رات ان کو ہٹایا گیا، تو 10 دن پہلے طے ہو جاتے تو ان کی حکومت بچ جاتی. تو کھینچتے اتنا ہے آخری دم تک، جس کو انگلش میں کہتے ہیں برنکمین شپ ہے، وہ ہے بالکل. بابر صاحب ایک آخری سوال آپ سے کرنا چاہوں گی کہ اگر خدا نہ خواستہ اگر صورتحال بہتری کی طرف نہیں جاتی، کیونکہ مختلف تجزیے سامنے آ رہے ہیں کہ ہر دن کے بعد جو ہے ڈیڈ لائن دی جاتی ہے، الٹیمیٹم دیا جاتا ہے، ہو سکتا ہے پیٹ کے مطالبات مان بھی لیے جائیں اور ان کا احتجاج یا دھرنا ختم بھی ہو جائے، تو اگر مذاکرات کامیاب نہیں ہوتے تو آپ سمجھتے ہیں کہ کوئی تیسری قوت مداخلت کر سکتی ہے؟ اس طرح کے چانسز ہیں؟ ابھی تو نظر نہیں آتا مجھے تیسری قوت، تیسری قوت کے خود اپنے ذاتی مفاد میں نہیں ہے. ابھی تو ٹائم دیا جا رہا ہے ان کی طرف سے، ادارے کے مفاد میں نہیں ہے کہ وہ ان چیزوں کے اندر پڑے. وہ بہت سے جھمیلوں میں پہلے پڑے ہوئے ہیں.
एक पूरी जंग लड़ रहे हैं। आप देख रही हैं कि हिंदुस्तान से बॉर्डर पे भी रोज कोई ना कोई शेलिंग हो जाती है, कुछ हो जाता है। तो मतलब वो अफगानिस्तान में हुकूमत अभी पता नहीं क्या बनती है। तो ये जो पूरी रीजनल सूरत हाल है उसमें उनके जो है मफाद में नहीं है, क्योंकि वो तो कौमी सलामती के नुक्ते नजर से देखते हैं ना चीजें। तो वो नहीं उनके मफाद में होगा कि वो आकर सियासत में आके पड़े और ये अपने आप को मुसीबत में डाले। वो यही चाहेंगे कि कोई एक सियासी हुकूमत। और यहाँ एक बात जो अच्छी भी हुई है, जहाँ बहुत सी बुरी हुई है, कि ये पहली बार है कि साहब जितनी भी पार्टीज असेंबलीज में हैं उनमें से एक को छोड़कर बाकी सब एक तरफ हैं कि वो कहते हैं साहब ये गलत बात है। तो इमरान खान साहब तो उनको एहसास नहीं है कि वो आइसोलेट हो गए। वो ये जो 20-30 हजार आदमी लेके बैठे हैं और वापस भी जाएं, अगर ज्यादा 1 लाख आदमी भी जमा कर लें, मतलब मैं आज कहता हूं अगर ये इलेक्शन कराएं तो इनको 7 लाख पर 35,000 जो भी वोट पड़े थे, तो सॉरी 70 लाख के करीब वोट पड़े थे, वो उससे वोट नहीं पड़ेंगे, क्योंकि उनके जो शहरी वोटर हैं वो खुद महसूस कर रहे हैं कि ये कुछ ज्यादा हो गया है। बहुत शुक्रिया बाबर साहब आपका सिंध टीवी न्यूज़ से बात करने का। नाज़रीन, सीनियर तर्जुमेगार बाबर अयाज़ साहब असां सां लाइन ते हो, जंहिंजो चवणु हो त इमरान खान साहब खे सोचणु घुरिजे त असेंबली में मौजूदु सभई पार्टियूं जमहूरियत खे बचाइण जे लाइ हिकु तरफ़ आहिनि, जॾहिं त असेंबली जी हिकिड़ी जेका पार्टी आहे उहा इन तरह जो एहतजाज करे रही आहे। यकीनन हिन वक़्तु टीं कुवत जो मुदाख़लत जो को बि ख़दशो कोन्हे। फ़ौज असां वटि हिन वक़्तु तमामु बिज़ी आहे, कंट्रोल लाइन ते असां वटि सूरत हाल ख़राबु आहे, मुल्क में ऑपरेशन ज़रबे अज़्म हली रहियो आहे। इन सूरत हाल में इन तरह जा धरणा, इन तरह जा जेके आहिनि एहतजाज मुल्क खे वधीक बहरान वारी सूरत हाल में धिके सघनि था। ॾिठो वञे त 2 कलाकनि जे जेका डेडलाइन ॾिनी वई आहे क़ादरी साहब जी, उन खां पोइ छा सूरत हाल साम्हूं अचे थी, छा हुकूमत पेट जा मुतालबा मञी करे उन्हनि जो धरणो ख़तमु कराइण में कामयाबु ईंदी। बाक़ी जेकॾहिं इमरान ख़ान पंहिंजी होॾ या मुतालबे ते क़ाइमु रहियो त उनजो छा नतीजो निकिरी सघंदो, छो त इमरान ख़ान जी जेका वज़ीर आज़म जे इस्तीफ़े वारो जेको मुतालबो आहे, जंहिंजे बदिले में इमरान ख़ान खे डिप्टी वज़ीर आज़म शिप जी बि ऑफर कई वई, जंहिंजो उन खुलम खुला उन जे बारे में चयो त हुनखे इन तरह जी ऑफर क़बूल न आहे ऐं केर बि उनखे ख़रीद नथो करे सघे। उनजे बावजूदि जेकॾहिं इमरान ख़ान साहब इन ई होॾ ते बरक़रार रहियो त यकीनन सूरत हाल वधीक ख़राबु थी सघे थी। ऐं जेकॾहिं पेट जो मुतालबो मञंदे हुकूमत उन जो धरणो ख़तमु कराइण में कामयाबु थी वञे थी त उनखां पोइ PTI जे एहतजाज जी केतिरी अहमियत बाक़ी वञी बचंदी, छो त हिन वक़्तु जेका सूरत हाल साम्हूं आई आहे त उन में पेट पाकिस्तान अवामी तहरीक जा जेके कारकुन आहिनि, जेके 24 कलाक उते रहियल आहिनि, उते वेठल आहिनि, उहे ई मौजूदु आहिनि, जॾहिं त PTI जे जलसे में शाम खां पोइ माण्हू अचनि था। हिन वक़्तु नाज़रीन असां सां सीनियर तर्जुमेगार नसीर मेमण साहब लाइन ते आहे, उन खां पुछंदासीं। अस्सलाम वालेकुम नसीर साहब। वालेकुम सलाम। नसीर साहब, हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उनखे तव्हां कीअं था ॾिसो? तव्हां सम्झो था त सियासी बहरान जी जेका सूरत हाल आहे उहा ख़तमु थियण वारी आहे, या पेट जा मुतालबा मंझराए पेट पंहिंजा मुतालबा मंझराए करे धरणो ख़तमु कराइण में कामयाबु थी सघंदी? मुंहिंजो ख़्याल आहे त अञा इहो इट्स टू अर्ली, एतिरो जल्दी को नतीजो को हतमी राय नथी ॾेई सघे। ॾिसो जेका अवामी तहरीक हिन वक़्तु ॻाल्हि कई आहे, उन्हनि हिकिड़ो त चयो त ही 2 मुतालबा त उन्हनि चयो त असांजा फौरन मञो। उहे हाणे ख़बर आहे जेका अनऑफिशियली अचे पई त उन में FIR दर्ज करणु ऐं मुआवज़ा ॾियणु वग़ैरह ऐं प्रोबेबली चीफ मिनिस्टर जी रिज़ाइन त उनमें शामिल हुजे। तो उन लाइ उन्हनि चयो आहे त इहे मुतालबा मञो त पोइ वरी 2-3 कलाक तव्हांखे ॿिया ॾींदासीं। पंहिंजी माना त हू इहो न पिया चवनि त भला ही मुतालबा मञो त पोइ थोरो असां एहतजाज क़दम था कयूं, पोइ भला को नेगोशिएशन्स में वञूं, पोइ कसालीशन्स ॻोल्हियूं, त उहो त मूंखे नज़र नथो अचे। तो जॾहिं हुकूमत खे इहो नियापो वेंदो त ही 2 मुतालबा मञो, वरी 2 कलाक ॾींदासीं त पोइ वरी ॿिया मञो, त पोइ त माना ॻाल्हि उते ई बीठी आहे। नसीर साहब, छा इहो मुमकिन कोन्हे त इहे 2 मुतालबा ख़ासि हूंदा या इहे अवलियत जी बुनियाद ते रखिया विया हूंदा? जेकॾहिं इन्हनि खे हुकूमत मञे थी त रस्तो आसान थी सघे थो अॻियां। डिपेंड करे थो। ॾिसो न, क़ादरी पंहिंजे हुन होद ते बीठो जेको नियत ऐं हुन पब्लिक स्टेटमेंट ॾिनी आहे ऐं हेॾे मजमे जे साम्हूं जंहिं तरह हुन ॻाल्हियूं कयूं आहिनि, पंहिंजी माना त उन तां ॾिसो हू ॾाढो मुश्किल आहे त पोइ हुन ॻाल्हियूं तां हींअर हिकदमि बैकआउट करे हुन हेतिरनि माण्हुनि जे साम्हूं जंहिं तरह सां हू आकड़ूं करे दावा करे तकरीर करे थो, हुन में हुन इहो चयोसि भई मां सिर्फ़ु 2 कलाक ॾिना आहिनि त ही 2 मुतालबा मञो, ऐं उन खां पोइ ॾाढे चिकन लफ़्ज़नि में वरी चई त पोइ मूं चयो आहे त सिर्फ़ु 2-3 कलाक ॿिया ॾींदुसि, जंहिंमें तव्हांखे ॿिया मुतालबनि ते मूंखां ॻाल्हाइणो आहे, न त वरी असां सां इहो कमु कंदासीं। तो ॾिसो मां इहो सम्झां त जेका कल्ह लाहौर हाई कोर्ट अपहोल्ड कयो आहे सेशन कोर्ट जो डिसीजन, उन खां पोइ FIR दाख़िल न करणु सां हुकूमत लाइ पॉसिबल कोन्हे। इहो हिकिड़ो सीरियस इशू आहे, हिनखे हुकूमत जी हाणे केरु सपोर्ट न कंदो। लाहौर जी हाई कोर्ट कयो आहे
ऐं उहा हाणे क्लियर लाइन आहे त बाबा तव्हांखे FIR दर्ज करणी आहे. FIR दर्ज थियण जो कथा मक़सदु कोन्हे त सुभाणे अरेस्ट थी वेंदा. हिते त FIR अनडिफिनिट मामलनि में पोइ अञा जांच हलंदी, पोइ वकील ईंदा, पोइ तफ़सीली टीमूं थींदी, पोइ वेग आहे कोन्हे. पर हुकूमत जे लाइ मूंखे लॻे थो त हाणे इहो ऑप्शन आहे त FIR दर्ज न करे. हा, जॾहिं FIR दर्ज थी वई त पोइ ॿियो क्वेश्चन उथंदो त भई मॉरली चीफ मिनिस्टर ते हाणे FIR दर्ज थियल आहे, हुनजी एडमिनिस्ट्रेशन जे अंदरि हाणे तफ़तीश कीअं न्यूट्रल थींदी. तंहिंजे करे पोइ ॾाढी कॾहिं ॿियो क्वेश्चन थी वेंदो त चीफ मिनिस्टर त रिज़ाइन न हुन ते हाणे FIR आहे. हाली का लीगल नीड न बि हुजे पर पॉलिटिकल ऐं मॉरल इशू उथारियो वेंदो त जंहिं चीफ मिनिस्टर ते FIR आहे उहो उनजी एडमिनिस्ट्रेशन उनजी तफ़तीश कीअं करे. तंहिंजे करे इहो प्रेशर वधंदो. मूंखे थो लॻे त ज़हनी तौरु शायदि हाणे हुकूमत इन खे लाइ तयारु थी चुकी हूंदी, जंहिंजूं ख़बरूं बि हाणे अचनि पियूं शहबाज शरीफ़ खां रिज़ाइन कराए छॾे. पास्ट में बि हुननि वटि एग्ज़ाम्पल आहे. शुरू में जॾहिं चोथा हुनजो CM हुयो त हलंदी त उहा ई दायरा हिननि जी हुकूमत जी. इमरान खान इहा ॻाल्हि थो करे पियो, हिननि जी हुकूमत ABC न हुजे -1-2 फार्मूले जे बावजूदि हिननि जी हुकूमत हूंदी त पोइ मसइला साॻिया रहंदा. उन खां पोइ नेक्स्ट मूंखे लॻे थो त पोइ जेकर कादरी मञी बि वञे त इमरान न मञींदो. इमरान चवंदो त बाबा तव्हांजी एडमिनिस्ट्रेशन हलो, चीफ मिनिस्टर तव्हां हथु खणो, उहो बि मञी आहे. चवंदा हुकूमत तव्हांजी वेठी आहे, तव्हां को डमी माण्हू विहारे ऐं हुनखां पंहिंजी मर्ज़ी जा फ़ैसिला कराईंदा. मूंखे ही जेको मतिलबु मेल्टिंग त थोरी नज़र अचे थी, पर ऑनेस्टली मूंखे नथो लॻे त पोइ ईंदड़ 2-3 कलाकनि में वॾो ब्रेक थ्रू थींदो आहे. नसीर साहब, जंहिं तरह जूं जज़्बाती तक़रीरूं या होड वारो जेको ललकारींदड़ जेको लहजो आहे पेट या PTI जे सरबराह पारां, तव्हां सम्झो था त बार बार जेको आहे सो PTI जे सरबराह पारां इन ॻाल्हि जी वज़ाहत बि कई थी वञे त असांजे पोयां कंहिं बि टी क़ुवत जो हथु कोन्हे. इन तरह जी एक्सप्लेनेशन जी वज़ाहत जी ज़रूरत छो थी पवे इन सूरत हाल में? ऐं तव्हां सम्झो था त एॾो उन्हनि जो जेको मज़बूत मौक़िफ़ आहे, मज़बूत पॉइंट आहे, जंहिं तां हिकु इंच बि पोइ ते हटण जे लाइ तयारु न आहिनि, इन जी छा वजह थी सघे थी जेकॾहिं हुकूमत हर ऑप्शन ॾे बि थी? हिकिड़ी ॻाल्हि त मुंहिंजो ख़्यालु आहे, हाणे हू भली 100 वज़ाहतूं कनि पर हाणे हिन मुल्क में जिन माण्हुनि सियासत खे 7-8 सालनि जी थी आहे उन्हनि खे इहे वज़ाहतूं मुतमिन कोन करे सघंदियूं त इहो पोइ हुनजे पुठियां जी का बि क़ुवत कान्हे, रुॻो हिननि जो पंहिंजो ई इनिशिएटिव आहे जंहिं ते इहो सभु कुझु. हिनखे ॾिसण जा ॿ पासा. हिकिड़ो त हाणे इहा ॻाल्हि बार बार रिपीट थिए पई थी, सॼी जेका अरेंजमेंट आहे हुनजो हिकिड़ो मरहलो तव्हांखे ॿुधाए थो त प्रोड्यूसर हिकिड़ो ई आहे. इहो बिल्कुलु को ख़ुदरू तरीक़े सां एतिरा इतफ़ाक़ न पिया थियनि त गॾु इतफ़ाक़ सां ऐलान थो थिए मार्च जो, गॾु इतफ़ाक़ सां पैरेलल ट्रैक ते दाणा था लॻनि, गॾु इतफ़ाक़ सां पार्लियामेंट ना मूव था कनि, गॾु इतफ़ाक़ सां अल्टीमेटम था ॾियनि. इहो सॼो ऑर्केस्ट्रा आहे. इहो भली वज़ाहतूं कनि, माण्हू इहा शइ सम्झनि था. ॿियो पासो इहो आहे त ठीकु आहे हुननि जे तरीक़ेकार सां इख़्तिलाफ़ आहे, हुननि जो जेको इहा होद आहे त न प्राइम मिनिस्टर वञे, हुकूमतूं वञनि, असेंबलियूं वञनि, एॾे वॾे अपहेविल खे त का बि माण्हू तस्लीम करण लाइ या मञण लाइ तयारु कोन्हे. पर उन सां हटी करे जेके हुननि जा ॿिया मुतालबा आहिनि, मां सम्झां थो त उहे के बेबुनियाद कोन. मिसाल तौरु छा इलेक्शन में दांदिलियूं न थियूं छा? सॼे मुल्क में थियूं. जॾहिं असां तॾहिं त तव्हांखे यादि आहे सिंध TV तव्हांजे प्रोग्राम में इहा ॻाल्हि चई त कराचीअ खां वठी कश्मीर ताईं सॼी सिंध में धूड़ उॾामी आहे इलेक्शन जे ॾींहं ते. केरु थो चए फेयर इलेक्शन आहे? सॼे पाकिस्तान में इहा दांह हुई, पाकिस्तान में अंधेर थियो, सॼे मुल्क में. त इहो चवण त इलेक्शन ट्रांसपेरेंटी इहा त ॻाल्हि पूरी हुई. हा, अॻे जे भेट में इंस्टीट्यूशनल रिगिंग थींदी, हाणे इंडिविजुअल लेवल ते जंहिंजी जिते दाबो हुयो उन हुते पे रिगिंग थी. त थोरो मोडस ऑपरेंडी डिफरेंट, नेचर ऑफ वारदात डिफरेंट, पर इलेक्शन साफ़ सफ़ाई कोन्हे. इलेक्टोरल रिफॉर्म्स खां इनकार कंहिंखे कोन हुजणु घुरिजे. जंहिं क़िस्म जी मैसिव करप्शन ऐं इनएफिशिएंसी आहे मुल्क में, पहिरियां 5 साल पीपुल्स पार्टीअ कई, हींअर नवाज़ शरीफ़ साहब करे पियो, पुठियनि 5 साल में पंजाब जे अंदरि पीपुल्स पार्टी हुनखे पंहिंजो नवाज़ शरीफ़ जी हुकूमत जारी रखियो, त सिंध में हाणे पीपुल्स पार्टी जी हुकूमत जारी रखियो आहे. इहा लुट मार, बदुनवानी, अकरता परवरी, हर क़िस्म जी करप्शन जो जेको गंद आहे, इहा त सॼो मुल्क ॾिसे पियो. मुल्क में जेका अणबराबरी ख़तरनाक हद ते हली रही आहे, सीरियसली मतिलबु पाकिस्तान जेको हिन भेरे पाण पेश कयो डार साबित में, हुन पाण ॿुधायो त अधु आबादी त पॉवर्टी लाइन खां हेठि पई रहे. सभु ह्यूमन लाइफ आहे माण्हुनि जो. इहे जेके सोसाइटी जे अंदरि एॾा वॾा तफ़ावत पैदा थिया आहिनि त उहे ख़तमु थियणु घुरिजनि. इन खां केरु इनकार नथो करे सघे. त हुननि जा ॿिया मुतालबा ग़लति कोन. इशू इहो आहे त जिन तरीक़े सां उहे वधनि पिया उनजे पुठियां डेफिनेटली ॿियनि फोर्सिस जो सपोर्ट आहे.
नसीर साहब जंहिं ॻाल्हि जी तव्हां इशारो कयो त वज़ीर आज़म साहब अॼु जेका असेंबली में ख़िताब कयो, तक़रीर कई, उन में वज़ीर आज़म साहब इंतिहाई कॉन्फिडेंट अंदाज़ में इहा ॻाल्हायो। पहिरीं ॻाल्हि त इहा ई, ॿियो त उन्हनि इन ॻाल्हि जी निशानदेही पिणु कई त इमरान ख़ान साहब उन वक़्तु नतीजनि खे क़बूल कयो हो ऐं हुकूमत जो हर मुमकिन साथ ॾियण जी बि जेको आहे सो यकीन दहानी कराई। तव्हां अॼु वज़ीर आज़म जे ख़िताब खे कीअं था ॾिसोसि? वज़ीर आज़म जो कॉन्फिडेंट वारो लहजो तव्हांखे कीअं थो लॻे? रिप्रेजेंटेटिव आहे, उहो जॾहिं इजलास में बीही ख़िताब कंदो त कहिड़ो बि परेशान हुजे पर पाण खे कंपोज़ करे रखंदो न। तव्हांखे यादि हूंदो जॾहिं हुनजो इसाक़ खान सां टकराव थियो, रिज़ाइन करण खां हिकु ॾींहुं अॻु में जेका नेशनल टीवी जो हुन ख़िताब कयो मुल्की टीवी ते, त हिन शुरू ई तव्हां कंहिंखे पेशेंट नहीं दूंगा, नहीं दूंगा, जॾहिं कॉन्फिडेंस हुयो। अगरि तव्हांखे यादि हो ॾाढो कंफ्रंटेशन लहजो, ॿिनि ॾींहंनि खां पोइ इस्तीफ़ा ॾियणी पइजी वियसि। तो कॉन्फिडेंस बि ॿाहिरि आहे, उहो हेॾे वॾे स्टेटस जो माण्हू आहे, उहो त कुझु न कुझु पाण खे कंपोज़ रखंदो। ॻाल्हि सिर्फ़ु इहा आहे त हू जेका ॻाल्हि करे थो त बाबा इलेक्शन हाणे इमरान ख़ान, पर पूरी ॻाल्हियूं असांखे फेयरली सोचणु पवनि। इमरान ख़ान इलेक्शन खे थियण खां फौरन पोइ रिगिंग जी दाद कई, पर 4 टकनि जी जॾहिं हुन ॻाल्हि कई जहिड़ी क़यामत ते आहे त हुननि 4 टकनि ते उहा इवन इहा रिकाउंटिंग या जेका बि हिकिड़ो प्रोसेस हुयो ट्रिब्यूनल खे, वरी ही हिकिड़ा हाई प्रोफाइल तक हुया, हुन ते तमामु वॾियूं ऑब्जर्वेशन कया आहियूं, त उहा बि कराए बिना कहिड़ो आसमान ते किरियो। ॿिए तरफ़ नवाज़ शरीफ़ जेके सियासी लिहाज़ सां ग़लतियूं कयूं न, हाणे ठीकु आहे डेमोक्रेसी जे इशू ते जेको वॾो बिगर इशू आहे उनजे करे हुनखे मॉरल सपोर्ट पई मिले, छो त असां मां को बि माण्हू समाज जो को माण्हू बाशऊर माण्हू निज़ाम जी तनावड़ नथो चाहे। कतन मक़सदु कोन्हे त नवाज़ शरीफ़ जी हर ॻाल्हि खे को सपोर्ट थो करे, कतन मक़सदु कोन्हे त कादरी इमरान जी हर ॻाल्हि खे रद्द कजे। शयूं आइसोलेशन में ॾिसजूं त उन्हनि में कुझु नुक़्ता आहिनि जिन खां इनकार नथो करे सघिजे। प्रॉब्लम इन्हनि ॿिन्ही इमरान जी जेका अप्रोच आहे त निज़ाम जी तनावड़ ते इहा कंहिं ॿिए इंट्रेस्ट खे सर्व कंदी, उन बिगर पिक्चर जे करे हिननि जी मुखालफ़त। वॾी महिरबानी अवांजी नसीर मेमण साहब सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाइण जी। नाज़रीन, असां सां नसीर मेमण साहब हिन वक़्तु लाइन ते हा, जंहिं तजियो कयो ब्रेक जो वक़्तु थियो आहे। ब्रेक खां पोइ असां जेको आहे सो पंहिंजी ट्रांसमिशन जो सिलसिलो जारी रखंदासीं। इन खां पोइ असां इस्लामाबाद जी सूरत हाल जे हवाले सां पंहिंजे रिपोर्टर सिद्दीक़ साजिद खे कोशिशि कंदासीं त लाइन ते वठिजे। इस्लामाबाद में जेका हाई अलर्ट वारी सूरत हाल आहे उन माण्हुनि जी ज़िंदगियुनि खे कीअं मुतासिर कयो आहे, या इस्लामाबाद पुलिस पारां कहिड़ा जेके आहिनि सो उपाउ वरिता विया आहिनि, इन ते ॻाल्हायूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन, ख़ुसूसी ट्रांसमिशन में एक भेरो ॿीहर भलीकार। नाज़रीन, इस्लामाबाद जी सूरत हाल के हवाले से सीनियर तर्जी निगार असां सिद्दीक़ साजिद लाइन ते उनखां पुछंदासीं। सिद्दीक़, इस्लामाबाद में इस वक्त क्या सूरत हाल है? सिक्योरिटी हाई अलर्ट की गई है इस्लामाबाद में? जी, वो तो है ज़ाहिर पार्लियामेंट हाउस जो रेड जोन में आता है, उसके सामने 2 जमातें जो है वो धरने दिए हुए हैं। हज़ारों की तादाद में कारकुन जो है वो मौजूद है, और शाम के औकात में उनकी तादाद वैसे भी बढ़ जाती है। तो इस वजह से सिक्योरिटी जो है यहाँ पे जो है वो सख्त की गई है, तादाद बढ़ाई गई है, क्योंकि जब से ऐलान किया था तारुल कादरी ने कल और वो के लोगों के कफन भी पहना दिए थे, आज कब्रें खोद दी गई। तो किसी भी किस्म की सूरत हाल से निपटने के लिए जो फोर्सेस की तादाद है वो बढ़ाई गई है, और अब किसी भी वक्त जो है वो तारुल कादरी की तरफ से आइंदा के लाया अमल का ऐलान किया जा सकता है, क्योंकि हुकूमती जो मुज़ाकराती टीमें वो मुसलसल उनसे रब्ता कर रही हैं, मुलाकातें कर रही हैं, वो शायद सामने रख रहे हैं। वज़ीर आज़म हाउस में इजलास चल रहे हैं, फौज भी अलर्ट है, रेंजर है, एफसी है, पुलिस है। एक सूबे की पुलिस नहीं है, बल्कि ऑलमोस्ट बलूचिस्तान के अलावा सारे सूबों की जो पुलिस है वो यहाँ पे मंगवाई गई है। इसके अलावा जो दीगर इदारे हैं वो मुतरक़ हज़ारों की तादाद में 40 से 50 हज़ार के करीब जिस वक्त नफरी है वो इस पूरे इस इलाके में मौजूद है, और सूरत हाल को कंट्रोल करने की कोशिश कर रही है। जब भी अगर ये लोग निकलते हैं या दारुल कादरी को कॉल दे देते हैं, तो फिर अगर ये पार्लियामेंट हाउस से किसी और इमारतों की रियासती इदारों की तरफ जाने की कोशिश करते हैं तो फिर इनको रोका जा सके। जी अच्छा सिद्दीक, हुकूमत की तरफ से मुमकिन ताकत का क्या मुजाहरा हो सकता है इन केस अगर, क्योंकि अल्टीमेटम जो डेडलाइन का टाइम था वो तो कादरी साहब का पूरा हो चुका है, 9:30 के बाद जो सूरत हाल वाजे हो सकेगी क्या होगा? आप समझते हैं कि फ़ौज भी अलर्ट है, एफसी है, रेंजर्स है, क्या अगर कोई इक़दाम या इंतशार की तरफ सूरत हाल जाती है, खुदा न करे, तो क्या हुकूमत इस पोजीशन में है? हाई अलर्ट तो हैं हमारे जवान, तो आप समझते हैं कि हुकूमत की तरफ से मुमकिन ताकत का इस्तेमाल हो सकता है उनको रोकने के लिए, आगे बढ़ने की?
ایک تو میں آپ کو یہ بات بتا دوں کہ حکومت اور فوج کی حد الوسع کوشش ہے کہ کسی طور پہ بھی طاقت کا استعمال نہ کیا جائے. طاقت استعمال کرنا ہوتی تو میں آپ کو بڑے واضح انداز میں بتا دوں کہ لاہور سے ان لوگوں کو پنجاب حکومت نکلنے نہ دیتی. ان کو اسلام آباد پھر لایا گیا, پھر اسلام آباد میں اپارے میں بیٹھا رہے, پھر ریڈ زون میں ان کو لایا گیا. تو بہت سے لوگوں نے یہی کہا تھا کہ پرامن احتجاج ہوگا, مذاکرات کے ذریعے مسئلہ حل ہو جائے گا. لیکن یہاں پہ آ کر ان لوگوں نے پہلے تو ریڈ زون میں آ کر وائلیشن کی, حکومت اس کے اوپر بھی خاموشی اختیار کر رہی ہے. ان کو کوئی نکالنا کوئی مسئلہ نہیں ہے. لیکن سبین آپ جانتی ہیں کہ بہت بڑی تعداد میں, مردوں سے بھی زیادہ تعداد میں عورتیں موجود ہیں عوامی تحریک کے جلسے میں, دھرنے میں. اور شام کو تو تحریک انصاف کی خواتین اور لڑکیاں بھی آ جاتی ہیں, پھر بچیاں, چھوٹے چھوٹے بچے ہیں. تو یہ ایک بہت بڑا حکومت کے لیے ایک مسئلہ ہے. اور ان کو وہ جب بھی وہ جلوس نکلتا ہے یا جب دھرنا ہوتا ہے یا تقاریر ہوتی ہیں تو آپ یقین مانیں کہ ان بچوں اور عورتوں کو آگے کیا جاتا ہے. آپ طاہر القادری کی سیکیورٹی دیکھیں تو ان کی گاڑی کے ساتھ ساتھ جو لوگ گھیرا ڈالے ہوتے ہیں وہ مرد نہیں ہوتے, وہ خواتین ہوتی ہیں. تو اس طرح سے ہماری جو سیکیورٹی فورسز ہیں, جس طرح کی ہماری معاشرت ہے, جس طرح کی ہماری روایات ہیں, تو خواتین کا عزت و احترام جو ہے وہ کیا جاتا ہے. تو فوج بھی اس چیز کے اوپر متفق ہے, حکومت بھی متفق ہے. طاقت استعمال کا جو استعمال ہے وہ انتہائی آخری آپشن ہوگا. اب اگر خدا نہ خواستہ طاہر القادری ان لوگوں کو کفن پہنا کر کہتے ہیں کہ پارلیمنٹ کے اوپر حلہ بول دیں, تو آپ یقین مانیے میں آپ کو یہ دعوے سے کہہ سکتا ہوں کہ ہماری جو پولیس فورس ہے, جو رینجرز ہیں, وہ ان کے اوپر تشدد نہیں کریں گے جب تک یہ لوگ خود قانون ہاتھ میں نہ لیں. کیونکہ ان کے پاس ڈنڈے ہیں. ان لوگوں نے تب ہماری اطلاعات کے مطابق کو جو آنکھوں میں ڈالنے والی مرچیں ہوتی ہیں, جو سرخ مرچیں ہوتی ہے, اور میں نمک ملا کے رکھا ہوا ہے 40 کلو گرام, عوامی طریقے لوگوں نے 2000 کے قریب ان کو گولیلیں دی گئی ہیں, بانٹے دیے گئے ہیں. تو یہ مختلف چیزیں ان کو دی گئی ہیں. لیکن اگر وہ وہاں پہ تو فوج لگی ہوئی ہے, تو فوج کے ساتھ تصادم کا مطلب آپ اللہ نہ کرے کہ ایسی صورتحال ہو, تو وہ آپ اچھی طرح سے سمجھ سکتے ہیں. جہاں پھر فوج کے ساتھ تصادم ہو تو فوج تو پھر ظاہر ہے ان اداروں کو بچانے کے لیے کچھ بھی کرے گی. تو اسی ساری صورتحال کو روکنے کے لیے, اسی تصادم کو روکنے کے لیے جو ہے وہ ہماری جو فورسز ہیں ان کی کوشش یہی ہے کہ سیاسی انداز سے مسئلے کو حل کیا جائے, پرامن انداز میں حل کیا جائے, بات چیت سے حل کیا جائے. ادروائز مسئلہ کوئی نہیں ہے. ہماری فورسز کے پاس مسلح ہے. یہ آپ نے بالکل ٹھیک کہا کہ مسئلہ کوئی نہیں ہے. اگر حکومت طاقت کا مظاہرہ کرنا چاہے تو کوئی مسئلہ نہیں ہے, لیکن ماڈل ٹاؤن سے آنے کے بعد حکومت ایسا کوئی واقعہ دوبارہ دہرانا نہیں چاہتی. آپ سے آخری سوال میرا یہ ہوگا کہ اسلام آباد کے عام راستوں کی اس وقت کیا صورتحال ہے؟ ایک خوف والی صورتحال کہ آپ دیکھ رہے ہیں اسلام آباد کے عام لوگوں کی اس وقت جو زندگی ہے وہ کس طرح سے گزر رہی ہے, کیونکہ الٹیمیٹم کا ٹائم ختم ہو چکا ہے. اسلام آباد میں ہائی الرٹ ہے, پولیس رینجرز فورس ہے, کسی وقت بھی کچھ ہو سکتا ہے. اس حوالے سے کچھ بتائیں. بالکل غیر یقینی کی صورتحال ہے. لوگ خوفزدہ ہیں, یہ میں آپ کو حقیقت بتا رہا ہوں. پریشان ہیں کیونکہ وہ اسلام آباد میں بیٹھے ہوئے ہیں, کچھ بھی ہو سکتا ہے. اور حالات جو ہیں وہ آج کے جو دن ہے, آج کی جو رات ہے, وہ کسی بھی صورت طرف جا سکتے ہیں. یہاں پہ آمد و رفت جو ہے وہ بڑی محدود ہے. ابھی مغرب کے بعد لوگوں نے دکانیں بھی بند کرنا شروع کر دی تھی کیونکہ 6 بجے کا ٹائم دیا ہوا تھا. لوگ اپنے گھروں کو چلے گئے ہیں, ابھی تک بھی گھروں میں بیٹھے ہوئے ہیں زیادہ تعداد. اور ان کی جو آنے جانے کے راستے ہیں وہ تو ظاہر ہے پہلے ہی کنٹینر لگا کے حکومت نے بند کیے ہوئے ہیں. راولپنڈی اسلام آباد کے وہ پہلے بھی میں آپ کو بتا چکا ہوں. وہ راستے بہت جو نقل و حمل کے جو ذرائع ہیں وہ اتنے زیادہ آسان نہیں ہیں, کم ہیں. بہت جو کم تعداد میں جو ہیں وہ راستے جو کھلے ہوئے ہیں. پھر جو آپ نے لوگوں کی بات کی ہے, پھر ضروریات زندگی کی اشیاء ہیں بہت مہنگی ہو گئی ہیں پنڈی میں بھی, اسلام آباد میں بھی. کیونکہ پنڈی اسلام آباد میں جو سبزی آتی ہے کوئی سندھ سے آتی ہے, کوئی پنجاب سے, خیبر پختونخوا سے آتی ہے, پھل فروٹ وغیرہ جو ہے وہ وہاں سے آتے ہیں. تو یہ ساری چیزیں جو ہے وہ اب یہاں پہ اگر وہ ناپید ہوں گے, پہنچے گی نہیں, راستے اس طرح بلاک ہوں گے, تو آپ خود سمجھ سکتی ہیں کہ پھر عام آدمی کی زندگی کے اوپر کیا اثر پڑے گا. تو وہ بیچارے خود اس ساری صورتحال سے, خاص کر جو سرکاری ملازمین ہیں ان کو صبح سویرے دفاتر پہنچنے میں جن مشکلات کا, ہمیں خود پارلیمنٹ ہاؤس میں قومی اسمبلی کے اجلاس کی کوریج کے لیے جانا پڑتا ہے, تو جو ہمیں 20 منٹ میں ہم پہنچ جاتے تھے اب ہم 1.5 گھنٹے میں پہنچتے ہیں. اتنی جو پرابلمز ہیں وہ پیش آتی ہیں. لیکن یہ ابھی کوشش یہی کی جا رہی ہے کہ آج رات یہ سارے معاملے کو یا تو حل کر لیا جائے, یا پھر اگر یہ حل نہیں ہوتا کہ کسی خون خرابے کی طرف معاملہ جاتا ہے, اللہ نہ کرے, تو پھر بھی یہ بھی پھر انتہائی خطرناک صورتحال ہوگی. اور اس ساری صورتحال سے شہری, دونوں شہروں کے جو شہری ہیں وہ بہت تنگ ہیں. جی
बहुत शुक्रिया सिद्दीक साजिद आपका। नाज़रीन असां सिद्दीक साजिद लाइन ते हो। यकीनन हिन वक़्तु इंतहाई ख़राब सूरत हाल है इस्लामाबाद जे शहरनि जे हवाले सां जेकॾहिं असां ॻाल्हि ॿोल कयूं त जेके आहिनि रस्ता बंदि लॻा पिया आहिनि ऐं माण्हुनि जे खाधे पीते जूं शयूं जेके आहिनि अणलभ थी वियूं आहिनि, महांगियूं थी वियूं आहिनि। हिन सूरत हाल में माण्हू इंतहाई परेशान आहिनि त कंहिं वक़्तु बि कुझु थी सघे थो, पर अलाह न करे सूरत हाल कंहिं खून ख़राबी जी तरफ़ वञे। जेकॾहिं ईअं थियो त वधीक नुक़सानु थी सघे थो ऐं अॼोकी राति ई थी सघे थो त फाइनल थी वञे त सूरत हाल वाज़े थी वेंदी त कहिड़े तरफ़ जेको आहे सो हिन वक़्तु हालात सियासी जेको डेडलॉक आहे उहो कहिड़े तरफ़ वञी रहियो आहे। थी सघे थो त मुतालबा मञंदे पेट पंहिंजो धरणो ख़तमु करे छॾे। उनखां पोइ हुकूमत जे लाइ PTI जो एहतजाज ऐं धरणो हिकिड़ो मसइलो रहंदो। यकीनन हिन मुल्क जी सलामती ऐं बक़ा असां सभिनी जे लाइ अहम आहे। मुल्क में हमेशह जमहूरियत जो राज हुअणु घुरिजे, छो त हिन मुल्क में आमरीत केतिरा ई साल रही आहे, हुनजो नतीजो असांजे साम्हूं आहे। सियासी पार्टियुनि खे बि कुझु सोचणु घुरिजे। इन तरह जे एहतजाज ऐं धरणनि सां मुल्क जी जेका कंट्रोल लाइन जी सूरत हाल आहे उहा हिन वक़्तु फ़ौज बिज़ी लॻी पई आहे, ऑपरेशन हली रहियो आहे। हिन वक़्तु असां हिन पोज़ीशन में न आहियूं त इन तरह जे धरणनि ऐं एहतजाजनि में जेको आहे सो पंहिंजो टाइम ज़ाया करे सघूं। अलाह ताला हिन मुल्क खे सदाईं सलामत रखे। ट्रांसमिशन जो सिलसिलो जारी रहंदो, पर हिन वक़्तु थियो आहे न्यूज़ ब्रेक जो। हलूं था न्यूज़ स्टूडियो।